रिंगणे महाराजुन ढुल काजी, वरण गाव करी गाव हतो, एने चाराखीन हुली मातान कार्यक्रम हतो, एने चाराखीन रवींद्र बारेला वारलू चालू मोचकायु महाराष्ट्र राज्यमा, पूरो महाराष्ट्र राज्य काजी हालवी देदू। एने 2300 रुपया फर्स्ट मा इनाम जिकिन लियायु रवींद्र बारेला, महाराष्ट्र राज्य वालू। अने रवींद्र बारेलान बारामा अगर वात करे ते त्यार काई आपणा बड़वानी जिल्लामा, मध्य प्रदेशमा भी हेरा चार गावमा घरे ने खेते छे मारा भाष्यु। आपणा पाटी क्षेत्रमा देरवाड़ो करी गाव छे, चाराखीन भी घरे ने खेते छे। एने दोंगल्या पाणी आपणा वरला तहसीलमा गोंदायलो पाणी करी गाव छे, चाराखीन भी हेरो घरे ने खेते छे। रही वात ते त्यार तीन गाव करी गाव हतो, चाराखीन हनुमान जयंती शुभ अवसर पर आदिवासी ढोल प्रतियोगिता कार्यक्रम राखला हता। तेरम राखीन भी नाना मोटा नेतागिरी भी आवला हता। ती चाराखीन भी 2100 रुपया फर्स्ट मा इनाम जिक्यू रवींद्र बारेला वाघझिरा वालू। हया राखीन भी एक वाघझिरा गावमा रिंगण्यान ढुल छे, सागडान लाकडान ढुल काजी रवींद्र बारेला वजाड्यू। रिंगण्यान ढुल काजी फेमस करने वालू रवींद्र बारेला वाघझिरा वालू। महाराष्ट्र राज्यमा सबसे खतरनाक ढुल वजाडने वालू रवींद्र बारेला छे। बाकुन हिना काजी ढुल वजाडने करीन माणसे आपतलानी। एने हेरें करता महाराष्ट्र राज्यमा धनेरो करीन गाव छे, चांगोतू आंबान लाकडा काजी काटी लायरो यु रवींद्र बारेला। एने सबसे खतरनाक ढुल बणावसे रवींद्र बारेला। आपणा जयसन कार्यकर्ता भी छे रवींद्र बारेला। भारतीय जनता पार्टीन भी कार्यकर्ता छे आपणो रवींद्र बारेला। कमलेश पटेल, भियान सिंह पटेल, डोंगर सिंह पटेल, तेर सिंह बारेला, मारा भाष्यो, हे सुतार दादान पुर्या छे रवींद्र बारेलाने। जा भायचा हिंद्री झाकी चाले। रही वात ते त्यार आपणा नशा मुक्ति अभियान शिवपंथीन कार्यकर्ता भी छे आपणो रवींद्र बारेला। जा भायचा रवींद्र बारेलान झाकी चाले। मारा भाष्यो, तालुका यावल, एने जलगांव का जिल्ला, हिंता फिलहाल मा रोहणो छे वाघझिरा गावमा। यांना साहेबांच्या शब्दाला वाण देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार पाटील, स्वागत आणि सत्कार यांना साहेब आणि साहेबांना विनंती करतोय. आपण आदरणीय आमदार भाऊ स्वागत आणि सत्कार. आदरणीय अण्णासाहेब आणि ताईसाहेब, माननीय मंत्री महोदयांचं स्वागत. यानंतर आपल्या विधानसभा मतदारसंघाचे भागी असणारे आदरणीय आणि मागील 5 वर्षामध्ये ज्यांनी ही विकास गंगा, त्या विकास गंगेची ज्योत ज्यांनी तेवत ठेवलेली आहे, असे आपल्या तालुक्याच्या माजी लोकप्रिय आमदार आदरणीय सौ लताताई चंद्रकांत सोनवणे यांचं स्वागत आणि सत्कारासाठी मी विनंती करतो बबलू भाऊ कोळी. मागील 5 वर्षाच्या कालखंडामध्ये, ताईंच्या काळामध्ये, अण्णासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय नामदार भाऊंच्या सहकार्याने खूप मोठी विकास कामं आपल्या मतदारसंघामध्ये